डीजे कंचन राज परदेसी रिकॉर्डिंग स्टूडियो योगापट्टी रोड धांगरपट्टी बाजार नीम चौक चौसीमा वैशाली। मिक्स बाय मंजू परदेसी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। रुक दो न डोलिया कहा देखे ला मुँह यार आइल बा, देखे ला मुँह यार आइल बा। रुक दो न डोलिया कहा देखे ला मुँह यार आइल बा, देखे ला मुँह यार आइल बा। जनवा से ज्यादा हमरा के माने हमरे लाऊ पगलाइल बा। रुक दो न डोलिया कहा देखे ला मुँह यार आइल बा, देखे ला मुँह यार आइल बा, देखे ला मुँह यार आइल बा। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार शादी हमारा नाना जी बड़ आँख ले ले बलोर हो, बड़ आँख ले ले बलोर भोल बसादी हमारा नाना जी बड़ आँख ले ले बलोर हो। हमर मजबूरी बनैले बदूरी कही की बड़ी कठोर हो। खोजत घरवा से आइल बड़ी सुन घबराइल बा, देखे ला मुँह यार आइल बा, देखे ला मुँह यार आइल बा। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। राइटर होरिल के साथ बछूटल कहेली सुमन साच हो, कहेली सुमन साच हो। मंजू विकास के साथ बछूटल कहेली सुमन साच हो। मिले न चैन दिलवा के हमारा पिलवा के घरे जाके हो। कैले जे बारे शादी खुशी से खूब अगराइल बा, देखे ला मुँह यार आइल बा। परदेसी रिकॉर्डिंग स्टूडियो योगापट्टी रोड धांगरपट्टी बाजार।